भैया लोग नमस्कार प्रणाम। कैसन बानी जा? हमारे चैनल विश्व शक्ति फिल्म में स्वागत बा। आज हम दूगो न्यूज बतावे जा रहल बानी। चली पहला न्यूज ई बा, हमारे भोजपुरी के सुपरस्टार गायक प्रमोद प्रेमी जी के शिष्य पिंटू प्रेमी जी का आज बोलबम गाना रिलीज होत बा। ई गाना बहुत ही सुंदर और दिल के छू जाए वाला गाना बाटे। ई गाना के बोल बा, भोले मास्टर माइंड हवे। इनके पिछला गाना के बहुत सारा प्यार देनी जा। ई गाना के भी सुनी जा, बहुत सारा प्यार दी जा ताकि गाना मिलियन में क्रॉस हो जाओ। गाना लिखले बड़े दीपक देशमुख जी और संगीत से सजेले बाणे जेपी तिवारी। SRK म्यूजिक पर रिलीज होता है 4:45 पर। दूसरा न्यूज ई बा कि प्रमोद प्रेमी जी के एक गाना बोलबम के पतैया 3 मिलियन पार हो चुकल बा। ई गाना के बहुत सारा प्यार देनी जाए। ई गाना मार्केट में बवाल मचा के रख देले बा। जी हाँ, ई गाना लिखले रही कृष्णा बेदर्दी जी, म्यूजिक से सजैले रही आर्यन शर्मा जी। जब ई तीनों की जोड़ी जब चलेला मार्केट में बवाल मचा देवेला। भोजपुरिया न्यूज पावे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी जा आ बेल आइकन के दबावल ना भूलिल जा। तब तक खातिर अगला वीडियो में मिलल जी। हर हर महादेव।